एगो लड़की की आदत ऐसा खराब हुई रहे कि सब लड़कवन ऐसा पर लाइन मारे। और जब एगो लड़का हमारा खानी मिलल तो कलस की ओहो इतना लाइन दोसर लगता। लाल बाबू जो घेटिंग बा लड़कवा कहता कि लागे चैत में महुआ चुआइबू आ कितना लोग के अपना जाल में फंसाइबू। कि तुहरा रोन सब तो हो जाई धान हो कि कतना लोगवा के घर के चूल्हा तू जरइबू। हो गई ना सब कहूँ पर भारी कि लोग खोज ना जानाया रगड़े देहिया से पाया कि रोज घूमती आई तो बाधार में तो भतार खातिर मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर में। अरे ये पंखा सिवान छो हे बोली भाई हे राजा हे मनु भाई है एक मेरा बझाऊ भाई हो। अरे मुखिया जी बरहमपुर हाई देखा उमेश जी हाई देखा भाई हो मोहित भैया आई सासाराम चला पिंटू भाई हो जावे भाई भोला चाचा आई ए छोटू भाई काकर का छोड़वा ना ए पप्पू भैया अंकित मोबाइल राजेश बाबा कैलाश जी पवन बाबा हो लइकवा कहता बाबू हे आपू शंकर भाई सुनील भाई हो अरे खाली बुकिंग करवा का लइकवा का कहता लागता छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी। ये नथुनी भैया हाय देखता मार जाला के हाथा बैठा देला आ टिकट सो खाना का तू राजा हो गई रहू एकदम धक्का धक मुंबई के सारा इवेंट तू छाप लागत छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी। इतना है ना एगो के प्यार में तब भतार खाती मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर में। अरे मिठू सिंह ए मुन्ना यादव भाई हो ए बुलबुल भैया लीटर बाबा राजन भाई हो काय सिद्धांत रोशन बड़ी लॉज में मौज करता रहा प्रिंस के साथ। लइकवा कहता कि सोनुओं के फसेबू का बेचारा अच्छा लइका है आजाद अच्छा लइका है कभी जी बुढ़ौती में का चाहता रू केहू से बात करे दांत पीसी पीसी छन के ले ऐसे जैसे चमक के लातीसी। ए हो गाय संठू आदेश के संग है आई दशरथ के समस्त सातपुर बाजार में लाहे लाहे खाता रहा घोटा घोटा आदि शक्ति के गाना डाउनलोड कर
विकास भैया है देखा केहू से ही बात करे दांत पीसी पीसी छनके ले ऐसे जैसे चनके लतीसी ये राम सूरत स्वामी ना केहू के ले लो ई टमाटर पिया चैत के लहार में भतार खातिर मोहरल कुमार में भतार खातिर मोरल कुमार में अरे दिया हो कौशल जी विकास भैया खानी एगो और चाहिए का अरे जिया हो जिया आई देखा पवन बाबा ए भीम भाई दीपू भाई हो आर गाने बजाइबो राजन भाई है ढोलक वाले बारी अरे हृदय भाई है तबला भाई का हो ए भिखारी शंकर भाई हो ए अपू रे ते फेरा में मत पड़ी है ना तो ते कुमार बाड़ी ताला ले कर खुलल बाटे खोजे ले पूजी लेके गइल बिया खेसारियों के पूंजी काहे सोनू मैं मैनेजर के पैसा केटीएम में बैठा कर लुटावत रहा पूरा बम्बई में हला बा जिया ए बापू खाली 17 फीटे बोरी लोड करबा उठावली कर ताला ले कर खुलल बाटे खोजे ले पूंजी लेके गइल बिया खेसारियों के पूंजी काहे राज बहादुर मुराओ के ले लो सुते पावनी संगे चैत के जाड़ में तो भतार खातिर मोहरल कुमार में तो भतार खातिर मोहरल कुमार में लोग खोजे नाया नाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे नाया नाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मोरेल कुआर में भतार खातिर मोरेल कुआर में